हम गायक अखिलेश दीवाना आप सबके बीच में कुछ गीत लेकर आए हैं। अगर कुछ गलतियां हो तो क्षमा करिएगा। जो कि बेटा परदेश से आया माँ को नहीं चिन्ह रहा है। और देखिए माँ क्या बोल रहे हैं, आओ सुनाते हैं। हाँ, घरवा में बैठ के रोवत बाड़ी, अखिया से लोरवा गिरत बा। घरवा में बैठ के रोवत बाड़ी, अखिया से लोरवा गिरत बा। आज उहे बेटवा त माई बाप के नइखे चिन्हत बा। आज उहे बेटवा त माई बाप के नइखे चिन्हत बा। माई बाप के दिहल दुलार आज हो गईले भुलाई हो। अपना के सूतत रहली उपास से बेटवा के देली खियाई हो। माई बाप के दिहल दुलार आज हो गईले भुलाई हो। अपना के सूतत रहली उपास से बेटवा के देली खियाई हो। मुहावा त मोड़े चले जात बाड़े, लगिया नाऊ हो टिकत बा। मुहावा त मोड़े चले जात बाड़े, लगिया नाऊ हो टिकत बा। आज उहे बेटवा त माई बाप के नइखे चिन्हत बा। आज उहे बेटवा त माई बाप के नइखे चिन्हत बा। केहू से माई बाप के करज भाई ना उतराई हो। अखिलेश गीतिया लिखले बाड़े, गावेला सच्चाई हो। केहू से माई बाप के करज भाई ना उतराई हो। अखिलेश गीतिया लिखले बाड़े, गावेला सच्चाई हो। काठ के करे जवा कैले तबाड़े, कैसे त दिनवा बीतत बा। काठ के कर जवा कैले तबाड़े, कैसे त दिनवा बीतत बा। आज उहे बेटवा त माई बाप के नइखे चिन्हत बा। आज उहे बेटवा त माई बाप के नइखे चिन्हत बा।